फॉर्च्यूनर गाड़ी में बैठोड़ा हेठा उतरे, रामजी राम, बेरी परीक्षा नी वे। छेड़ता ही निर्मलता हूँ पेश आवे, बे तो है संत। से रो मतलब संतोष, ने रो मतलब नम्रता और ते रो मतलब त्यागी। ढाई अक्षर को नाम संत। महात्माओं ने कहा कि संतोषी वे जिरे घट में कदी गुस्सो नी आवे, और नम्रता पेश आवे, और तीजे नंबर त्यागी वे, वे है साधु। शब्दां परखणो। भाई रे घरे कोई महाराज आया, मोटी गाड़ी में उतरिया। भाई जाय परो प्रणाम करिया, राम महाराज। बोले, राम महाराज। भाई विचार करियो रे, 50 लाख री गाड़ी, अर चरणां में जार प्रणाम करिया, महाराज रे बूट पेरियोड़ा 5000 रुपया रा, वुडलैंड कंपनी रा। भाई मन में विचार करियो, गाड़ी 50 लाख री, बूट 5000 रा, इरो मतलब मूर्ति तो कोई बहुत मोटी हाईफाई मूर्ति है। वो भाई कियो, महाराज, ये चरण यूं म्हारा घरे मंडगा वे तो केन को वे? कियो, चेला, तेरी इच्छा है तो चलो घर पे चलते हैं। अब घरे ले जाओ तो काई करे, घरे तो पीढ़ी ऊभी करियोड़ी बोड़ी रा गातां री। ले गयो घरे, ले जार महाराज ने माचा माथे बिठाया, कह्यो, महाराज थारे रसोई बणाऊं? बोले, तेरी इच्छा है तो बणा दे। अब रसोई काई बणाओ साहब, जेब में तो 1 रुपयो है नी, क्यों हफ्तो मिलिया नरेगा रा 3 महीना विया। घणो जेब में तो गोल्ड फ्लेक रो पाकेट घालियोड़ो, पण मांयने लंगर बीड़ियां। एक नंबर रो कड़को, मोटो कड़को देखे। अब जेब में रुपयो नी, महाराज ने घरां ले गयो, रसोई बणाओ तो बणाओ कां री? जद विचार आयो रे, महाराज आला बूट कठे काम आए। अब बैठो बाड़ा में फाटोड़ो सीमेंट रो कट्टो ले गयो, कट्टा रो महाराज ने कियो, महाराज 2 मिनट में वो बाजार में दुकान में तो सामान ले रहा हूँ। सीमेंट वाला कट्टा में महाराज रा बूट घालिया, 5000 लिखता रा 500 में बेची आयो। अब 500 रुपया में आतोड़ो 2 किला दूध न काजू न दाखां न बिदामां 100-100 ग्राम ले आयो। आई परो महाराज ने जाडी भगोला में बढ़िया खीर, अर जाडी जाडी खीर घाल महाराज ने बांट के मेरे कियो, संतां, रसोई अरोगो रसोई। संत दो घुटका लिया ने रसोई रो आनंद आयो, पूरो बाटको पी नीचो रखियो, कियो महाराज रसोई कियां बणी? महाराज के चेला आनंद आईगो, कियो महाराज थारा चरणां री कृपा है। थाने कर दिया रामदेव रे जावे जेड़ा। जद महाराज हमज्या कोनी, लिखत रा बेचे। कियो थाका चरणां री कृपा। महाराज बाटको पी परा रवाना विया, कियो चेला बूट कठे? कियो पीगा। लारे कस कोनी राखी, कस मोजा हमेती पीगा। जद महात्मा ने कहा, साधु शब्दां परखणो, बिको पड़िया करणार। औरत री परीक्षा वे घर में बिको पड़े जणे, घर में मुसीबत पड़ जावे। 40-45 तोला होनो पेर बाजार में निकले, नहीं, कोई दिक्कत नहीं, सोनो पेरे ना पेरे, औरत री परीक्षा नहीं वे। औरत री परीक्षा घर में 10 मेहमान आयगा वे, तो नाक में ही हल नी घाले। यार राजी राजी मिनखां री आव आदर सेवा चाकरी में हाजर खड़ी हो जावे, एक पग रे माथे, आज म्हारा पतिदेव रा किता लाइजन है कि 10 मेहमान घरे आया है। यार एक तो बाई वे जकी 10 मेहमान आवे जण राजी वे, यार एक वो ऊंधो भगोलो पटके गैस माथे डाकी, खुद तो बड़ियो बड़ियो 5 हाथ लायो। कमावे तो रिपियो ही नी है, आयो टंटेर हाथ लायो बीड़ियां रा चोर। हैं? कोनी बणाऊं चाय, काई कर ले, बकरी ऊंचो टांगड़ो कर दियो। हाँ। तो बा औरत री परीक्षा नहीं, औरत री परीक्षा बा ई वे। घर में माँ र बेटो दो ही रहता, माँ र बेटो दो ही है, माँ कहियो, बेटा तू पढ़ियो लिखियो, एमए बीए कर ली? बोले हाँ। तो बेटा मैं तो बूढ़ी हूँ। तो बेटो कहियो, तू बूढ़ी है तो हूँ नरेगा में जाऊँ, थारी सेवा करूँ पछे। बोले बेटा सेवा नहीं वे, अबे ब्याव कर ब्याव। बेटो कियो नहीं माँ, म्हारे जॉब कार्ड बण्योड़ो, आधार कार्ड बण्योड़ो, राशन कार्ड बण्योड़ो, मैं राम राजी हूँ, एकलो ठीक हूँ। My bachelor life is only for certified. मैं ठीक हूँ एकलो, एकलो कमाऊं खाऊं थने जिमाऊं, काई जरूरी है, दो क्यों करे मने? डोकरी कियो बेटा, भामाशाह कार्ड कुण को बणाई? के ध्यान करियो रे, लिछमी बिना तो भामाशाह कार्ड कोनी बणे, ट्रीटमेंट फ्री में, लिछमी रो नाम वे जण चाले। जण कियो माँ, भामाशाह कार्ड तो है ही कोनी। कियो जण देवी घर में आवे तो भामाशाह कार्ड बणे, कियो मुखिया देवी है। कियो माँ थारे जचगी जण देख ले। अब डोकरी के जाण पिछाण घणी, नागौर जेड़ी सिटी में डोकरी बेटा रो ब्याव कर दियो सिटी में। अब साहब सिटी में बाई I पढ़ी लिखी, 10वीं में 10 बार, 12वीं में 12 बार, एमकॉम, बीकॉम एंड बीए री किताब खाक में घाल्योड़ी। अब साहब 9 बजे तो उठे, 10 बजे टूथब्रश दांतण कुल्लो करे, 11 बजे ब्रेकफास्ट करे, 1 बजे लंच करे, शाम रा 5 बजे डिनर करे, यार घर को धंधो डोकरी करे। यार बींदणी बैठी बैठी खाली पूरे दिन हिणगार करे। 2 महीना वेगा, बेटा रे बड़को टेंशन, कियो माँ, ओ क्यों 10 लाख रो ब्याज भरायो? हाल डीजे आलो पया मांगे, लाइट आलो मांगे, तंबू आलो मांगे। आ तो हाल एक मूंगा री फली रो काम कोनी करियो। क्यों म्हारे डींग रो गळे बंधायो? माँ, मैं तने पहली कियो एड़ो भामाशाह कार्ड म्हारे काम को कोनी। इरो तो खुद रो ट्रीटमेंट आ खुद कोनी जाणे। कियो बेटा टाबर है, पढ़ी लिखी है, कॉलेजां में पढ़्योड़ी, कोचिंग में गियोड़ी है, धीरे धीरे। अरे बेटा, गावड़ियो गावे धीरे धीरे, हबा पड़ जाए, टेंशन मत ले। वो के टेंशन लूं कांई, नरेगा रो हफ्तो तीर हजे खाली हिणगार पेटी में। अब थने कांई जिमाऊं, आया गया री के सेवा करूं, माँ इयां हुदरबाळी कोनी। बा डोकरी कियो, जण कांई देवो लेवो करेलो कांई? थू ठोका पिंजा कर देलो कठई। छोरी रे माथे हाथ मत उठाइजे। बोले, नहीं माँ, शक्ति माथे कदी हाथ नहीं उठाऊं। और शास्त्रों में लिख्योड़ो, लिछमी ने कदी हाथ नहीं उठाणो, घर को रिजक घट्या करे। बोले, माँ, मने एक स्कीम याद आयो। बोले, कांई स्कीम आयो, टूंपो दे कांई? बोले, नहीं। सुबह एक स्कीम करां, थू उठ बेगी 4 बजे ने मूं ई उठूं 4 बजे। कियो, पछे कुश्ती आवां? बोले, नहीं। तू 4 बजे बुआरी ले परी चौक मूं, तू झाड़ू निकाल, मैं आऊंला 4 बजे थारे कनूं झाड़ू खोसूंला। माँ, तू बूढ़ी है, तू झाड़ू मने दे दे, झाड़ू तो हूँ काढ़ लेऊं। मैं जियां झाड़ू काढ़णो शुरू करूं, तू आर पाछो कहीजे, बेटा, झाड़ू मने दे। मैं आऊंला, माँ, झाड़ू मने दे, बेटो केला मने, माँ केला मने। आधो घंटो तो आपां झाड़ू खातर लड़ांला। यार बींदणी ने हरमा मरती ने बारे आणो पड़ी के ई दोनूं मत लड़ो, झाड़ू मने दियो, झाड़ू तो हूँ काढ़ूं। है थारी बींदणी धीरे धीरे हबा पड़ जी। डोकरी कियो, रे बेटा, ओ दिमाग कठूं लायो? बोले, कुरकुरा हूँ। अबे सुबह 4 बजे डोकरी उठी, ले झाड़ू ने काढ़णो शुरू करियो के बेटो कियो, माँ, झाड़ू दे। डोकरी की पाछी, बेटा, झाड़ू दे। बेटो कियो, माँ, झाड़ू दे। आधो घंटो थी झाड़ू ने ठोक ठोक तणकला बिखेर दिया। अर के बींदणी बारे आई, साड़ी रा पल्ला ऊं माथो बांध्योड़ी, बिजली आवे जो। राती लाल आंख्यां करियोड़ी, चूरू सुजानगढ़ री डीडवाना। सीधो बांट री ढोल हूँ क्रॉस करती आई। अरे लड़ो क्यों हो? क्यों लड़ो? झाड़ू मने दे, झाड़ू मने दे। 15-15 दिनां री बारी घाल दो। म्हारी नींद क्यों खराब करो हो? 15 दिन माँ, 15 दिन बेटो, मने तो हूको होण दो। हाँ, डोकरी कियो, बेटा रे हुदर गया तो। हाँ, वो झाड़ू ही भंगाई दियो ई चक्कर में। 20 रुपया रो बूंगरो भंगाई दियो। हाँ। तो महात्मा ने कहा कि बिको पड़िया करनार, सूरा ने जद परखणो रण बाजे, सूरवीर आदमी वो ही वे। अठे बैठा सूरवीर फौजी साहब है, अने पूछो, रात रा एक ही हेलो करता, यस, कितो ही हेठो गुदड़ो ओढ़ियोड़ो ले राइफल। करता कि नहीं करता? साहब बैठा पूछ लो, ऑन ड्यूटी में खाली यस, एक ही जजमेंट है तो आ थोड़ी कहता, पूराराम जी, लो ठंडो पाणी मुंडो धोई लो, लो हालो बिघन वेगो। अन यूं थोड़ी छेड़ता। फौज में एक ही डिसीजन मिल्या करे, यस, ओके। अब उठे मुंडा धोयोड़ा है, खंकोली खायोड़ी है, आंख्यां में गींड आयोड़ो है, शीशमो कठी अलमारी में पड़ियो का, हाँ, हाँ, ओके तो ओके। धके भले कितना ही ठोके, कोई टेंशन कोनी। पण जाणो तो जाणो। यार, आपां घर में हूता वां, आपां ने कह दे, कह दे के गांव में लड़ाई वेगी, ले उठ रे, चार पांदना देख ठोके रे बापड़ा ने। जरे वो कहवे, ढबजिया, पेली मिराज री पुड़ी ला। हाल मौसम बणावण दे, तू जी छा बणा जी तो हूँ कसी रे फाटी दूं। जित्ते तो हगळा गांव रो खड़ो करो कन भले। यूं है फौजी साहब मौसम बणावता वे, मिराज ले ले ने उठे कसिया रे फाटी देता वे, तो उठे फौज में भले हगळा ही आतंकवादी गांव में बड़ो करे। तो बिको पड़िया करनार, सूरा ने तो परखणो रण बाजे। तलवार हूतो हूतो माथा री बदावणा तोड़े बीने सूरो नी कहवे। सूरा ने 24 घंटा आंखियां राती वे बीने कहे सूरो। 24 घंटा लाल आंख, छेड़ता ही सूरवीर। अबे तो आंखियां लाल वे 8:30 बजे पछे। 35 रुपया री शीशी जेब में घालियोड़ी, एक शीशी हाथ में लियोड़ी, हिलोळा खातो ही आवे हड़क माथे। कई रे सरपंच रा वोटां में बचोड़ की बेटा चारा में काट काट अब काम में लेवे। मारे शेरा मा बोले, स्टॉक कर लो, स्टॉक 6 महीने लाओ ले मा। हाँ? क्या बात है। जण महात्मा कह्यो, तन मन धन सब थारो, चाहे शीश काट लो मारो, जण दरियाव राम पुकारो, मैं चरणां रो चाकर थारो। लेकिन बड़ा प्रेम री सुणो, नींद 1 घंटो लो, लेकिन बड़ी प्रेम की लो। रोटी एक ही जीमो, लेकिन सुख री जीमो। दोस्त एक ही बणाओ, लेकिन मित्र वे तो सुगरो एक ही घणो। सुगरो मिनख तो एक ही घणो, दोस्त बणगो वे तो बेड़ो पार कर देवे। अर बाकी सजनो नाजोगा तो फेसबुकिया 5000 काम का कोनी। कई के म्हारे फेसबुक में 5000 पूरा वेगा, अने पूछो कोई 50,000 रो जरूरत पड़ गई वे तो एकाधो देवाळा है कांई? फेसबुक वाळा है, सब ऊंचा हाथ करण वाळा है। रिप्या तो घणी मोटी बात है, कठी कांकड़ में आपां ने कूटिया वे, कोई आपां री भंदोली काढी वे तो फेसबुक वाळो छुड़ावण आवे के? हैरान घरवाळी फोन करियो वे तो 10 जणा आज कैंपर भरी जण के म्हारा पिया जी ने ठोके। यार फेसबुक वाळो एक ही नी आवे। यार मुंडो ठोक्योड़ी फोटो घालो फेसबुक माथे, नीचे कमेंट आई, वेरी नाइस। रोई लिया। हैं? Super duper. ओहो, अब थारो मुंडो तो उजड़ो पड़्यो, नीचे लिखे कमेंट वेरी नाइस। हाँ जी, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। इसलिए महात्मा ने समझाया है कि जिंदगी में सत्संग 1 घंटो सुणो, लेकिन बड़ा प्रेम। अर चरणां में राखो म्हाने। आ बात क्यूं लिखी चरणां में राखण की? वे तो लिखण में ही लिख देता, अरज करूं मैं थाने, अर खांवा माथे राखो, खांधा माथे राखो म्हाने। भाई लिखबाळा तो कांई लिख सकता, आ ई लिख देता माथा माथे राखो म्हाने, लेकिन नहीं। संत लिखी सोच विचार, बहुत बड़ी मार्मिक बात। अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने, क्योंकि चरणां में चार धाम रा सुख बताया है। सत्संग में 68 तीर्थ बताया है और माता पिता रे गुरुदेव रे चरणां में, गौ माता रे चरणां में चार धाम का तीर्थ बताया। ये बहुत बड़ी कृपा है चरणों की। इण वास्ते महात्मा समझावे, अरज करूं मैं थाने, चरणां में राखजो म्हाने। अरे म्हारी लाज शरम सब थाने, हेलो चौड़े केवूं के आप भले ही आपां जिता भी बैठा, लगभग 11, 11:15 बजी है। अबे आपां ने भरोसो बालाजी रो है। 7-8 बजे आया जणे भरोसो हो भोजन को, के टेम माथे जीमला। अर जीम्या पछे भरोसो हो गयो बालाजी रो, कि आपां ने दो घड़ी कांई सुणना है, कांई सुणना? भगवान का थोड़ो बोलबो रो, थे बोलो जणे म्हांकाली बैटरियां चार्ज हुई। क्योंकि वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार। म्हांके पीछे थे होशियार ज्यादा हो। आप में चार गुण बताया संतों ने, हुणनाळा में चार गुण है। वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार, अर दोनों को मत्तो एक हुजे वे बेड़ो। आपरो और म्हारो जुड़ाव जरूरी है, क्योंकि म्हाने तो बिठाई दिया पाटा माथे, म्हे तो हां पट्टीदार। अर थे बैठा हो जमी माथे, थे हो जमींदार। जणे पट्टीदार मोटो के जमींदार? हैं? जमींदार तो हंकारो ही कोनी भरो देतो। हैं? नी, खोटी बात वे, कोई नी जचे जैड़ी बात वे तो हंकारो नी भरणो। जचे जैड़ी बात वे, जैड़ी मन में लागे कि आ बात तो आपां शरीर में तो बढ़िया सेट वे, उण जगह तो हंकारो भरो। नहीं, नहीं, या कोनी निकले। या कोई सिटी बस थोड़ी जो निकल जाए। इतना मोटा मंच माथे बैठा, इतो मोटो रेडियो लगोड़ो, या थोड़ी निकले जी। हाँ। अठे एक एक शब्द ने तोल तोल देणो पड़े। हाँ, कोई सब्जी मंडी वे तो कांई आलू री जगह गोभी रो भाव लगाई दे। ये सत्संग है साहब। यां एक एक शब्द बतावे, महात्मा समझावे, एक शब्द भी लाखों नी करोड़ों अनमोल री प्यारो है। बोली तो अनमोल है, जे कोई बोलो बोल, एक बोल में जात है तीन लोक रो। स्पीकर आगे हो सके दोनों, थोड़ा साइड में कराओ। हाँ, माने, हाँ, अण साइड में रख दो, दोनों उठा लियो, अण साइड में रख दो। थारे पीछे दिखे ही कोनी। आ बात अच्छी है नी? हाँ, थे तो कोनी कियो, पण मने थारी पीड़ ठा है, थारे पीड़ कांई है। क्योंकि हीरा री गत जौंरी जाणे, घायल री गत घायल जाणे। थारी गत हूँ समझ गयो, थे यूं खांगा खांगा विया जणे मन लागे उणियारा कोनी दिखे जणे। जिते हुणबाळा ने गाबाळा रो उणियारो नी देखे, जिते रस नी बणे जागण को। फेस टू फेस जरूरी है, हैं? बाई ने पावणा ने चौरी बिठावे जणे माँ बाप ने हामा क्यों बियाणे, बामण तो कोनी बे हामो। अच्छा वे तो बाई ने भाईसा लारला पाड़े, बाई रे पूठ लारी बियाण सके, लेकिन नहीं, हम बा साख लाग्या करे, साख, हुणबाळा री गाबाळा री साख लागे। थे मारे मूंडा आगे बैठा जणे मतलब अपनी साख है जागण की, कि भाई मैं तो गावता अर थे हुणता। हाँ। हाँ। अरे साइड में ले लो ना, अपने तो किसो कोई। नाचबाळा हेंग निकल गया, म्हे घर घर का ही हां। और सब घर का घर का ही हां, अपने कोई क्वालिटी और कोनी। हाँ, थोड़ी साइड में ले लो ना। हाँ, हाँ, ठीक है। खासा फर्क पड़्यो नी? अलबत्त दो उतरो फर्क पड़्यो। हाँ। हाँ। हाँ जी। नी, अबे दिखे साहब, थोड़ो थोड़ो क्यों हगलो ही दिखे अबे। हाँ। हाँ, बेन ऊबा कर दो। हाँ। आज ए ओम जी बैठा रही, बा थांकाळा ने ऊबा कर दो आज। हाँ। हाँ, रोजीना गांव ही जागण वे जणे म्हाने ऊबा कर दे लोग, बेवताई कांई ऊबा ऊबा गाओ। अबे साहब, 8 घंटा कांई हूँ, मैं तो ऊबो कदी वार्ड पंचां में नी रियो। पण थाने के मैं ऊबो हुआ करां कांई बजे। माता पिता सुत भ्राता, सब है मतलब रा नाता, गुरु तारण तिरण तुम दाता, ज्यांरा चार वेद जस गाता। सत्संग री चार वेद में महिमा बताई है। सज्जनों, सत्संग जरूरी नहीं है कोई लखपति रे घरे जागण वे, सत्संग कोई करवा सके। जरूरी नहीं है सत्संग में 10-50 हजार मिनख भेळा वे तो ही जागण वे, नहीं। सत्संग तो सज्जनों दो जणा री हुवे। वेणी चाहिए सत्संग, दो जणा री भी जागण वे। सत्य री बात आवा, आदान प्रदान करे बीने ही सत्संग केवे। आ जरूरी नहीं है भजन गाणो आवे बीने ही भजनी केवे। थाने भजन गाणा नहीं आवे, बहुत बड़ा सत्संगी हो। क्योंकि भजन सीखणो भी सत्संग नहीं है, भजन को सार सीख लियो। मंडी में जाओ जो हगळा किया बोली लगावण थोड़ी जावे। मंडी में जावे ना बे हगळा बोली लगावणे थोड़ी जावे। बोली तो बे बोली लगावण आळो लगावे, आपां तो खाली देखबा ने जावां, बोली कद तांई छोटी। इण वास्ते आपां सत्संग में आया, ई शब्द री बोली रो मोल करणे वास्ते। जण महात्मा ने कहा कि बोली तो अनमोल है, जे कोई बोलो बोल, एक बोल में जात है तीन लोक रो, तीन लोक रो मोल। ये सत्संग है साहब। यार हरुआत में सत्संग रो आनंद री ठा पड़ जाया करे, आपरा चेहरा हजारां रा फूल वे ज्यों, इरो मतलब म्हारी भाषा थारा समझ में आवे, आवे ना? आ रही है सबां ने? बड़ा प्रेम आ रही है। एक बार हाथ खड़ा करो, म्हारी भाषा कीं री समझ में नी आवे। धन्यवाद। हाँ, धन्यवाद। तो ही खासा जणा करिया। हाँ। जय हो, जय। अच्छा, फौजी साहब कहो। हाँ, समझ में आ रही, आ रही, आ रही। ठीक है। हाँ। हाँ, कृपा। ए चूक गया। ए देखियो, केवे समझ में आवे। जय हो, जय हो। हाँ सा। हाँ। बेगाणा कने बोलो तो। हाँ। ठीक है। पण अणचो आई गयो, अणचो। हाँ। हाँ। इमें भी है। हाँ। थारो होच करूं, 4 बजी है, ई टाइम का मारो बकरियो गी परो। हाँ। और रोजीना को काम है, काई करां। 18 साल तो वेगा, दो एक साल और घटे। हाँ, हाँ। यार, अबे तो भले शहीद वे जाऊं तो मने कोई टेंशन कोनी, मारो कोटो पूरो वेगो। मेरी बात सुनो बाबा जी, मेरो टारगेट है 25 करोड़ को और मात्र 13 लाख रुपया और बाकी है गौशाला में। 25 करोड़ का मेरा टारगेट लेके चला हूं कि जब तक गाऊंगा 25 करोड़ रुपया गायां ने भेळा कराऊं और 13 लाख रुपया बाकी घटे। 24 करोड़ 87 लाख तो हूं भेळा करा दिया और 13 लाख भेळा कराणा है, तो मरतो डूबतो ही कराई नाखूं 4-5 दिनां में। अब लोड पड़े तो पड़े, आगला रो पड़े, आपणो तो काई पड़े। तो आपने धन्यवाद, देख थे मारो होच तो करियो, बाकी इतना जणा कदी होच कोनी करे। हाँ, जरूरी है, करनो ही चाहिए। हाँ। थाने लागे जोर, थाने लागे कि मैं जोर करां, करां काई, माने तो जिमा ये कमरा में बैठ न काई चूर चूर न हो। पछे बाबल साहब भेळा बैगा जो पछे क्यों पूछो बातां? वो धान तो 25 जण हुई ना। हाँ, 3 बजे पर जोर कोनी करां, मैं पछे मेसी ट्रैक्टर 92 मॉडल पे जो पे। अबार सोनालिका पे बैठो, क्यों नवो नवो एजेंसी में आयोड़ो है। यार पछे कल्टी में धंधा 2 नंबर पे जो डगला भागतो ही पे पछे। हाँ। हाँ। अरज करूं मैं थाने चरणां में, तो ही मारो होच करियो साहब। क्या थाने जोर पड़तो वेला, कोई दिक्कत नहीं। हाँ, बड़ा शुभ चिंतक है। हाँ, चिंता करे जणी मैं जीवतो तो हूँ, बाकी मने तो 5-7 महीना पहले उठावण में लागोड़ा कई जणा। बैठा बैठा होच करे कठे, राम जी 1000 बरी उम्र वे। हाँ। तो भगवान की कृपा है। महात्मा समझावे, भव सागर भरियो भारो, अरे मने सूझे कोनी किनारो, गुरु घट में दया विचारो, मैं डूब रह्यो मझधारो। संसार दरियाव है अथंग जल, इमें घणा जणा तिरबा ने आया, लेकिन सज्जनो हावचेत था जका तिरिया, बाकी कई जणा तो। एक भजन आयो लिखमाराम जी माली को, संत लिखमाराम जी माली समाज का संत था, बांको जन्म भी हो नागौर जिला में, तौसर में, चेनार मालियां के पास में। लिखमाराम जी राजूराम जी माली का बेटा, खियाराम जी का चेला। भजन में लिखियो, आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली क्रिया, अरे राम जी बिना निवण कुण तिरिया, बिना निवण कुण तिरिया। संसार में तिरिया जका निवण कर कर तिरिया। आज ताई आपां हुणिया ना कि तिरिया जका सब जागण में तिरिया, कदी हुणियो शबखाना में तिरिया? हुणियो कठी हॉस्पिटल में तिरिया, सत्संग में तिरिया? आपां बैठा जका में चार-पांच जणा तो और यार मनसुबो करे खासा तिरणा रो। हाँ, देखो सुबह तक काई वे जका। ओ भजन एक बाड़मेर में गायो, पचपदरा में मैं, बिना निवण कुण तिरिया के आप आड़े बूढ़ा डोकरा ऊभा विया, मैं तो कियो ज्ञानी पुरुष है। बाबो कह्यो, रुको, रुको। मैं कियो, काई? अरे थे कहो बिना निवण कुण तिरिया? अरे बाबा जी, मैं नी केवां, संत लिखमा जी कह्यो बिना निवण कुण तिरिया। बाबो कहे, लिखमा जी भूल गया। लिखमा जी चग्गा, बोले, काई वियो? लिखमा जी केवे बिना निवण कुण तिरिया। अरे बाबो कहे, मारे बाड़मेर खवास में बाढ़ आई, लोग माचा में तिरिया। कई रा गोंदड़ा ने बकरिया ही भेळा तिरिया। तो सजनो लखे जका रा भाग मोटा, जको जागृत वे बेई तिरे, हजार नी तिर सके। जरा महात्माओं ने कहा, गृहस्थी बणे तो धनक जी महाराज जेड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगावे तो धुरजी महाराज जेड़ो, अरे नेम राखो तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखो तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बणे तो श्रवण जी महाराज जेड़ो, माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बण मोरध्वज राजा जेड़ा, सती बणे तो अनुसया जेड़ी, शूरा बणे तो तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति कर तो मेड़ताली मीराबाई, कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। ए भजन करिया जणा बाबा जी यूं तिरिया। हाँ, इण वाते अबे थोड़ो होच मत करजो, 5:30 बजे वो ट्रैक्टर यहीं बेवेलो। हाँ। कई कई जणा मारो लारो कर लियो, बैटरी बैठी कद, मने आज लगभग 100 दिन वेगा भजन गावता ने, 100 दिन। लॉकडाउन में भजन गा रिया, 100 दिन वेगा, 100 दिन में वो इंडो फार्म यूं ज बेवे। हाँ, आप लोगों का आशीर्वाद है, मेरी कोई बड़ाई नहीं है, गुरु महाराज की कृपा है, इसलिए चिंता ना करें। संत जन लियो अवतारो, जीवां ने पार उतारो, मने आयो भरोसो भारो, नहीं छोड़ूंला मैं शरणो तुम्हारो। मैं अरज करूं गुरु थाने, चरणां में राखजो म्हाने। संत ई संसार में आया जीवां रो उद्धार करणे वास्ते। संतां रो काम है जीवां रो उद्धार करणो। जका अज्ञानी है बाने पार करणा, ओ काम है संतां रो। महात्मा ने कहा है, जात मत पूछो संत की, पूछ लीजिए ज्ञान। अरे मोल करो तलवार को और पड़ी रहने दो म्यान। साधु भूखा भाव का, धन का भूखा नाय। अर जे साधु कोई धन का भूखा समझो वो साधु। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार। सूरा ने जद परखणो रण बाजे, साधु री परीक्षा वे शब्दां। हाँ। ओ स्पीकर। क्या बात है। नहीं, नहीं। समझे करो। अरे थोड़ो तकलीफ है, बाकी तो ऊभो मैं, मने गांव रा कियो सरपंच साहब भेजिया तो। हाँ, मने गांव रा, मारा गांव वाला कियो सरपंच साहब खड़ो भेजिया, मैं तो 20 बीघो मंगरो देवण ने तैयार वेगो। हाँ, पण करां कांई, लियो कोनी कोई। ऊभो है। हाँ, ठीक, ठीक। 1 मिनट, हाँ। रखे साहब, रखे। क्यों आपां ने तो एरा हाथां में रहणो आज। जेड़ो सुणबाळा के विण तरीका रो आपां ने चालणो पड़े। एसएनजी वीर तेजा चौधरी, जमी कम न पटवारी घणा। हाँ? एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10। इतना तो आईपीएल में कोनी लागे, वाइड बॉलां में। अब मने कहते हैं, ऊभा हुईजो, कांई ऊभा हुवां, देख लो चारूं मेर कैमरा। हाँ? लोग तो हास गिणा, हास लेवा जो कोई गिणा है। बोलो बालाजी महाराज की जय हो। तो सभी भक्तों से भी निवेदन है कि जो भी पधारे हो, मेरो नियम भी है कि मैं जिन जागरण में जाता हूँ, वहाँ गोदान की बोली पहले बोलवाता हूँ। तो शुरुआत होगी है, बोवणी चोखी भी है। हाँ, यहाँ जितने भी भक्त आए, उनसे भी मेरा करबद्ध निवेदन है कि मेरा नियम है, आपरे गाँव रो तो कहना वेला नहीं वेला, बाकी आज बणा लीजो। कठे भी जागरण जमा वे, बट आप जड़ी शक्ति वे जड़ी, क्योंकि लॉकडाउन के दरमियान 105-6 दिनों में मैंने गोदान की राशि कलेक्ट करवाई है 6 करोड़ रुपए। मात्र 105 दिनों में 6 करोड़ रुपए गायों के लिए भजन गा गा के इकट्ठे करवाए हैं और हिंदुस्तान की हर गौशाला में भेज दिए गायों को, सब पैसे वहां पहुंच गए हैं गायों के लिए, चारे के लिए। दिनेश कुमार जी जांगिड़, मोनिका जी जांगिड़, कुवासपुरा, 151, 151, बहुत बहुत धन्यवाद। और एड़ा एड़ा लोग हैं, जका रोजीना ऑनलाइन बाहर मद्रास, हैदराबाद में बैठा हुए दे रिया है, बाने भी धन्यवाद है। तो नेड़ो रखियो, पण ले जा रखियो, रात रे चारो लावेलो। 100 रुपया, बालाजी मिष्ठान भंडार। 100 रुपया बालाजी मिष्ठान भंडार, हैदराबाद। तिरुपति, हैदराबाद। बालाजी रो नाम संकट मोचन, क्योंकि बालाजी हर संकट ने हरण आळा देवता। आज ही कलयुग रे महीने सबूं ज्यादा परचो है तो बालाजी रो है। यूं तो परचो घर घर में मिल जाए आपने, लेकिन बालाजी चिरंजीवी देव है। बालाजी है चिरंजीवी देव। बालाजी ने कहीं भी, कठे भी, किसी भी जगह याद करो, और जिण घर में बालाजी रो जागरण वे, बठे तो पूछणो ही कांई है। जिण घर में बालाजी री फोटो भी मिल जावे ना, बीरे भी बहुत बड़ो घर में परचो है। क्योंकि अगर शनि भगवान आया, बालाजी रे माथा माथे बैठ गया। शनि आयो, बालाजी रे माथा माथे बैठ गयो। बालाजी पूछे, रे कुण? बोले, मैं शनि। अठे कांई करे? बोले, मैं थांके लागूं। बोले, कत्ता महीना? बोले, 3 महीना। बालाजी के, तेरी मर्जी है, 3 महीना लाग, 6 महीना लाग। एक दिन बालाजी रे वो शनि माथा माथे बैठो, बालाजी रमता रमता गया, मोटो पर्वत उठायो भाटो, मोटो पर्वत, अर शनि रे माथे। शनि री आंखियां बारे आई। शनि पूछ्यो, रे बालाजी, ऊपरे कांई? बोले, भाटो। कत्ता महीना वागो ले? बोले, 6 महीना तो मानन चाल। तू 3 महीना उतारी तो म्हारो माथो है, जचे तो उतारूं। 6 महीना तो मानन चाल, बाकी वैलिडिटी और बढ़ा सकूं। उण दिन शनि सोगन खाई, बालाजी, जिण घर में चातरो तो घणी मोटी बात है, कठी तस्वीर भी मिल जावेला, उण नगरी में, उण घर में कदी नेड़ो नी आऊंला। ओ बालाजी रो बहुत बड़ो परचो है। हाँ। आगे कोई गांव में रामलीला मांडवाळा आया, सुणो सा सुणो, अरे अति सर्दी कोनी वे थी। कांई बात करो, वे फौजी -30 डिग्री में खड़ा है, जठे बोतल में पाणी रो बर्फ बण जावे, है थे टेंट में रजाई खातर खांचा ताण। क्या बात है। जर महात्मा कह्यो, भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा, अर के कबीर सुणो भाई साधो, रजाई लिया जका हाव होरा। ए कणी आडा हो सके, क्यों राइफल रे कने AK-47 ऊंची करी नींद। हैं? क्या बात, क्या बात है। अब गाम आई रामलीला, रामलीला में रावण हो जो बहुत हट्टो कट्टो, जिरो वजन लगभग कुंटल नेड़ो। हाँ, मोटी मोटी मूछ्यां। सजनो, 2-4 दिन रामलीला चली, समय जोग एड़ो, वो जको रावण बणतो जका रे कोई नानी का दादी एक्सपायर होगी। जण वो रामलीला छोड़न कियो, मैं तो छुट्टी माथे जाऊं 5-7 दिन, म्हारे नानी गी परी गंगा जल है। अब रावण गी परो जण मोटो रोल रावण को ही वे। जोकर बणाणो वे तो कांई ठा ढोलकिया ने कोई नी ऊभो कर दे, तीखी टोपी लगा। जोकर तो कोई बण जाए, रावण रो बूतो भी चाहिए, रावण री बोली भी दबंग चाहिए। और रावण रो रोल कुण करे? रामलीला रा बड़को टेंशन कियो, रावण को रोल कुण करी? अणनो कोई हलवाई जी, हाँ, मोटी मोटी मूछ्यां, रामलाल जी नाम। मोटी मोटी मूछ्यां, डील ही बेनो क्यों बता हलवाई, आप रोजीना ठोकता, पछ पलटो, घर को ई हलवा न घर का ही जीमणिया। आ डील रो शैतान, यूं कर परान, गांव वाळा कियो भाई, दूजो तो रावण कुण बणे, गांव में तो हेंग थाकोड़ा है। एक रामलाल जी हलवाई कह जको, बीरे अबार नितरी, फागण को महीनो, इतनी चंवरिया है कोनी, वो थारे 5-7 दिन रावण वाळी घड़ी काढ सके। रामलीला वाळा जार कह्यो, भाई, अच्छा, 1 मिनट, 1 मिनट बैठ जाओ, पीछे आ जाओ। रामलीला वाळा कह्यो, रामलाल जी राम राम। बोले, राम राम। म्हारे रावण बणतो जको रे दादी का नानी गी परी, वो घरां गी परो, म्हारे 2-4 दिन थाने घड़ी काढणी पड़ी। बोले, कांई करणो? अरे थाने रावण बणनो। रामलाल जी कह रे, केड़ी करी भगवान, राम जी तो मिनख बणायो पर थे म्हारे रावण बणाई दे। बोले, थाने जती दाड़ी हलवाई में मिले, भाई 200 रुपया एक्स्ट्रा। बोले, 500 देवे। बोले, 700। पण भाई रावण का डायलॉग मोटा घणा ने। ए चौपाया माऊ बोली जाला कोनी मिनखा में। बोले, थाने कीं नी बोलणो। बाबू बैठ जा, हेलो बाबू। हाँ, बैठ जाओ, टेक your seat. हाँ, बैठ जाओ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद है। आपके हाथ में ये चीज शोभा नहीं देती है ना, क्यों आपकी उम्र अभी नाबालिग है। हाँ, ये धूम्रपान निषेध एरिया है ना, बैठ जाओ, बालाजी रो जागरण है। बोले, मारू डायलॉग नी बोलीजे। मैं रामलीला वाळा कियो, रावण जी रो डायलॉग कीं नी, उठे खाली एक ही करणो, हनुमान जी पूछेला कौन, जण थाने इतो ही करणो, या लंकेश। मैं जोर हूं धाकड़ ठोके तो बोले, कौन? या लंकेश। ए लंकेश गयो, जण लंकेश गया पछे धांटा उठे तो कोई चिड़ी कबूड़ो वे तो उड़ जिए, लंकेश को तो मोटो हाको वे, मोटो ही हंसो वे। बोले, ठीक है। अब रामलाल जी ने रावण बणाई परान, मोटो मुगटो न हाथ में घोटण में दे दिया और रावण वाळो हरिचंद्र पहराई परान ऊभा करिया स्टेज माथे, गांव हगळो धके बैठो है। रामलाल जी हवाया हा हनुमान जी। रामलाल जी 62 किला रा तो हनुमान जी बण्योड़ा 74 किला रा। हाँ, हनुमान जी कने मोटो लियोड़ो घोटो, दो एक दी मोरा में की, बोल कौन? की या लंकेश। अब सजनो रुपया 700 में खोली, दाढ़ी खोली, दो एक तो मोरा में खाई, क्यों रुपया 700 दई। पण रामलाल जी ने ठा कोनी, स्टेज में ले जाए नी, उठे मोर भांगे। कड़ा हड़ा रिया, बोले, या लंकेश। दो एक ठोकी और गुद्दी में, बोले, कौन? बोले, लंकेश। हनुमान जी की ओर बैठो, हाथ बोले ही कोनी। अरे दो चार और फिंचा में ठोकी गयो, बोले, कौन? या लंकेश। हनुमान जी की यहाँ ताबा आवे को ले परी दो कनपट्टी में। अर कह रामलाल जी मुगटा फुगटा फेंक परान कियो, ठोकण की जरूरत कोनी, रामलाल हलवाई हूँ मुझे। 10 बार कह दियो, लंकेश, लंकेश, अब रामलाल हूँ, थारू वेजो कर ले। 700 रुपया बढ़िया एड़ो, मैं तो कह दियो, बालाजी री मार पड़े तो चोखा चोखा हाथ बोले साहब, शनि तो घणी मोटी बात है। इसलिए बालाजी के दरबार में कभी झूठ नहीं चला, साच चल्या करे। जण बालाजी रो नाम है संकट मोचन। कहीं भी याद करो, कटे भी याद करो, किणी जगह याद करो, किसी भी भार ने बुलाओ, बालाजी कदी भारती कोनी देखे। आज तक सुणियो कठी बालाजी रो भोपो है? हिंदुस्तान में कहीं भी बालाजी री छिया नी आवे और सबूं मोटो परचो बालाजी रो हो जाए। सब देवता रा भोपा मिलेला थाने, पण बालाजी रो भोपो है ही कोनी। है जे कठी वेला कोई, तो समझ लीजो बा कोई मोटी दुकान है बिना टिन नंबरां की। क्योंकि बालाजी री छिया नी आया करे, बालाजी को आवे इष्ट। बालाजी को इष्ट आया करे, बालाजी री कदी कोई ने छिया नी आवे। शास्त्रों में लिखा है कि बालाजी चिरंजीवी देव है, इनके कभी भोपा नहीं बैठता है। अरे कई कई अब धरू वेगा, कुण पूछे जी? हात गवां रा आखा दिया हाथ में, थारी भैंस ब्याई जाए। ओहो, हात दाणों भैंस ब्याई जाए तो बोरी तो हगळी घर में भरी पड़ी, हगळा ही ब्याई जाता। हगळी बोरी उठूं 1 किलो गऊं लाया, अर बे बाबूजी ऊपरा कर काढ फोटो ले, भैंस के खूंटा के नाख दई। थारे दिना रो कदी घाटो ही कोनी, मैं रोजीना भरणी डेयरी माथे रोवतो फिरे। हात दाणों कदी भलो उनाळो कोनी। कई विया करे, एक भाई साहब हा कोई नागौर डिगला महाराणा, मेड़ता कनो कोई ट्यूबवेल कराणी जो एक भाई ने लेर गया, मोटी मोटी जट बंध्योड़ी। कियो कुण है? के ट्यूबवेल में पाणी बतावे। कियो कत्ता फुट की गारंटी? बोले 400 फुट री चार लेणी पाणी री गारंटी, घोड़ा रो पूंछड़ो ज्यूं पाणी पे, ए बताया बजाओ। अन एड़ो नारेळ घुमावे, मंगरा में पाणी निकले। अब म्हांके एरिया रो डोकरो आयो, कियो कत्ता रुपया लेवो? बोले रुपया लेऊं 10,000। यार 400 फुट मंगरा माथे पाणी बताऊं, मीठो घटक पालर। बाबा रे ट्यूबवेल कराणी, बाबो छे 10,000 में मैंने ले गयो। डोकरी पूछ्यो, कुण है वो? यहाँ समुड़ी रे पैसा है, कुण है वो? बोले, बाबूजी है, बाबूजी। ए अपणे ट्यूबवेल रो नारेळ फेरी बाजोट माथे, बाजोट माथे नारेळ फेरता ही ट्यूबवेल में 400 फुट री गारंटी, जमीन में पाणी बतावे। डोकरी नागौर जिला री है, एक पीर हो मेड़ता तहसील में। डोकरी कियो, कत्ता रुपया में ले आया ने, एने कत्ता रुपया री हीख देवो पछे? कियो 10,000 की। डोकरी कियो, डोकरो घर धोई धोळो कर दियो। 10,000 हाव फोकट रा, एने कने कोई लाव न कोई लखण। ओ हाव ठगारो मोटो। बोले नहीं, पाणी बतावे। कियो थे जाओ भैंस ने कियो चारो। थे चारो नाखन जाओ, मूं आने रोटी जिमाऊं। अब डोकरी बढ़िया बणायो, 1 किला बाजरी को आटा को होगरो, होगरा ने बढ़िया खीरा माथे साहब कचोरी उपसावे ज्यूं उपसायो। होगरा ने उपसाई पर होगरा री कोर तोड़, कोर के नीचे पाव घी घाल दियो। पाछी कोर ने चेप, अर होगरो रख दियो थाळी के मांय, अर बाबूजी ने कह्यो रोटी जीम लो। अब बाबूजी साहब हुकोड़ो होगरो, पापड़ी तो ऊपरूं हुकोड़ी, क्यों घी तो नीचे हो। बाड़ा में तीन चार पाडिया दौड़ता, बाबूजी विचार कर्यो, तीन पाडा दौड़े, भैंस्या चार पांच दुआड़े। इतनी भैंस्या दुआड़े ने होगरो नाख्यो हुकोड़ो, अर फेरू रे करावणी ट्यूबवेल। बाबूजी छिजोड़ी पड़े ज्यूं भेळा भेळा विया। डोकरो आयो, जीमो के नहीं? बोले, साहब, हुकोड़ा होगरा मैं कदे नी जीमां। टीपरी दो टीपरी घी घालो माथे तो होरो जीमां। अरे क्या डोकरी महिला पाड़ू बा भोंगली ले रही चूल्हा कनो तप्योड़ी। कियो ने के बात लाया अठे? बाबो के ट्यूबवेल में पाणी बताई 400 फुट जमीन में। कियो पाणी मायता रो करम बताई, पापड़ी नीचे आधो किलो घी पड़्यो जको थारे दिखे ही कोनी, जमीन में पाणी कद दिखतो? थारो बाप मोटो ठगारो, ठगारो लूट ले जाए 10,000। ये दुनिया में ए दुकानां घणी चले, दुनिया हकीकत फौजी साहब एरो विश्वास करिया बैठा। मिंदर माथे जाणा छोड़ दिया, अर थैली में घालियोड़ा आखा, एक लियो नारेळ, माथे 100 रुपया। बाबूजी घर में होरा ही कोनी, तू कमाओ तो टको ही कोनी, होरा ही बादियों वही। धणी लुगाई रोजीना घर में दांतिया करो, कुत्ता लड़ो ज्यूं लड़ो, होरा ही कठूं वही। छोरो थारो कियोड़ो करे नहीं, छाने छाने भाटा में घालियोड़ी मिराज खावे, होरा ही कठूं वही। क्योंकि संस्कार आपां खुद भूल गया। बूढ़िया रा संस्कार घरां में बंद कर दिया और आपां टीवी वाला और मोबाइल वाला संस्कार घरां में चालू कर दिया, तो सुनो घर में होरा ही उनाळी आज कितनी हो रही है, क्योंकि बालाजी रे बीच में, अपणे चौक रे बीच में बालाजी रो जागण है। आ परमपिता परमात्मा री कृपा है। एक भजन में और लिखे, हाँ भाई। 200 रुपया सुनील जी सेन, गांव खेड़ा धूणा, खेड़ा धूणा, तहसील रियांबड़ी, जिला नागौर। सही है। 500 रुपया लोकेश जी सोनी, आगुंता। 500 रुपया प्रमोद जी सेठिया, छोटी खाटू। अच्छा, माला लाया, अरे वाह भाई वाह। धन्यवाद, बहुत बहुत, बहुत धन्यवाद। वाह साहब, सेवट ऊभा कर दिया। ए माला घलाई दी 35 लाख री। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। और बहुत बड़ी खुशी री बात तो आ है कि अपने अयोध्या में राम मंदिर बनने जा रहा है और एक अबार मिशन भी चाल रियो है, घर घर संग्रह। आपरे अठे भी पूग्यो वेला, आयो के समाचार? आ जाए चंद दिनों में। तो जिता भी इससे लगभग 400-500 जणा बैठा हो, अयोध्या राम मंदिर के वास्ते जितो भी चंदो लेवणा आवे, जरूरी नहीं है कि आपां लाख 2 लाख देर, अपनी सामर्थ्य अनुसार चाहे 10 रुपया भी देवो, अयोध्या राम मंदिर में अपनो एक पत्थर बठे लागणो चाहिए, ताकि आवण वाली पीढ़ी भी याद करे, आवण वाली पीढ़ी भी याद करे कि म्हारा दादाजी रो राम मंदिर में 1 रुपयो। राम मंदिर चाहे तो एकली पार्टी भी बना सके। भारत में एड़ा लखपति, करोड़पति, खरबपति, लखड़पति बैठा, अरबपति बैठा, पूंजीपति बैठा, वे चाहे तो एकला सोना रो मिंदर बना सके अयोध्या में। लेकिन नहीं, संतों ने, सनातन धर्म संस्कृति को चलाने वाले संत महात्माओं ने एक विचार किया कि क्यों ना एक एक गरीब आदमी जो फुटपाथ पर बैठो, बींको भी एक एक रुपयो भेळो कर अयोध्या रा राम मंदिर में लागे, ताकि आवण वाली पीढ़ियां याद करे कि ये भारत में सनातन धर्म अभी भी जिंदा है, पूरे हिंदू समाज ने इकट्ठा होकर इस मंदिर को बनाया है। इसलिए एक एक रुपयो भी आप इकट्ठो कर और बठे अयोध्या राम मंदिर तक आप भेजो। आपने बहुत बहुत साधुवाद है। रात मेरो जागरण जेतारण कने बांजाकुड़ी गांव, माफ करना, आसलाई गांव में था, 11.25 लाख रुपया राम मंदिर वास्ते भेजाया एक रात में। तो आप लोगों रो विचार भी है और मानस भी है, जठे भी आपने कोई कहवे राम मंदिर वास्ते, तो माता बहनों आपने भी निवेदन है, काको 10 दिया तो थे 20 दीजियो, ताकि छाती ठोकर कह सको कि थे कई बोलो अयोध्या में भाटो म्हारो। हाँ, तार कदी लारे नहीं रहणो। माता बहनों आपने भी निवेदन है, पइया कने नहीं है, तोड़ो 2 तोड़ो ही नाख दो। भाव 65 का चाले है, घड़ाई हमें 70 में पड़े है। अबार म्हारो जागरणो 15-20 दिन पहले इंदावड़ गांव मेड़ता कने एक मंगलसूत्र नाख दियो गौशाला में। आप यूट्यूब में तो देखियो भी होला। गौशाला में मंगलसूत्र, साहब, मंगलसूत्र झोली में नाखणो बहुत बड़ी बात, बहुत, बहुत, बहुत बड़ी बात है। मंगलसूत्र वे as a registry of your plot है। मंगलसूत्र ने झोली में नाखणो बहुत बड़ी बात है, लेकिन मैं मंगलसूत्र लियो कोनी, पाछो माताजी ने दे दियो और बांके बदले जे मैं 5100 रुपया मैं दे दिया। तो कृपा करजो, कोई हिम्मत करो तो तीमणिया, टेवटा, कंटिया, टूसिया की वे तो। हे भाई, गेणो कोई दिरीजे कई, एन गेणो कई गायां खावे कई? गायां तो कागज खावे जका पीछे धकरो ही है। प्लास्टिक थैलियां खावे जका पीछे तो रुपया 70,000 रो तोड़ो है। गाय तो खाए तो गाय तो खुद सोना री बण जाई। स्वर्णिम काऊ, is golden काऊ है। क्या बात है। मनसबो नी करणो, देणो। जागरण में गया पछे कदी लारे नहीं रहणो। देखो, धन्ना भगत जी बीज संतान दियो, धनजी जाट रिया, टोंक जिलो निवाई, तहसील मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। बे धनजी बीज संतान दियो और संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया, बा तूंबा में 1.25 लाख रा मोती निकळ्या। आज गीता में गावे, धना जाट की खेती, खेत में तो बाया तूंबा, अरे भगवान उगाया 1.25 लाख रा हीरा और मोती। तूंबा बाया मोती उगाया। किती कृपा, तूंबा बाया मोती उगा। एन आपां करम फूटोड़ा मूंग बावां र ऊंट कंटाळो उगे। क्योंकि जेड़ो खावे अन्न बेड़ो वे मन। क्यों जय हो, जय हो। पांच पाना रो हरि बीड़ो बणायो, भरी सभा में फिरवायो, इण बीड़ला ने कोई नहीं झेलियो। पछे हनुमान जी आगे, आ बालाजी महाराज आगे पधारिया, बोले, काई काम पड़्यो? बोले, काम एक ही है, माता सीता रो पतो लगाणो। बालाजी महाराज बोले, माता सीता रो पतो लगाणो, क्योंकि बालाजी ने एक ऋषि को श्राप दियोड़ो कि आप अपने बल को भूल जाओगे, लेकिन कोई थारा में ऑटोमेटिक थारी महिमा करेला, महिमा रो गुणगान करेला, तो बालाजी में ऑटोमेटिक पाछो बळ आ जावेला। आ कृपा बालाजी महाराज में। ज्यूं बालाजी री महिमा करने लागा बालाजी, क्योंकि बालाजी कने चार पोस्ट आई। यार पोस्ट तो आदमी कने एक मिल गई तो पूरी गाड़ी रे धके 3 बाई 3 री प्लेट लगावे। यार बालाजी कने चार पोस्ट आई, सती, जती, सूर और संत, चार पद बालाजी ने मिल्योड़ा, फिर भी बालाजी चरणां में रहता। आज कठे राम जी री, लक्ष्मण जी री, सीता जी री फोटो देखोला ना, तो बालाजी री फोटो मिलेला बांके चरणां में। जोड़े उबेड़ा री फोटो, आपां तो कोई गुरु महाराज मिल गया, जोड़े उबन सेल्फी लेवां। बे चरणां में रहता जना आज मेरो नाम धरती माथे अमर है। नाम तो अमर आपां रो ही वे ही, लेकिन होळो होळो वे यार। हाँ, टेम लागेगा सा। आपां 40-50 रुपया में अमर वेणी चावां, कांच में कोनी वे। हाँ। नाम अमर करने वास्ते सब कुछ त्याग करनो पड़े। नरसी जी मेहता पूरी प्रॉपर्टी त्याग करी। 14 करोड़ की माया नरसी जी मेहता दान में दीवी। जण बांरो नाम अमर वियो, जण चार भुजा रो नाथ नानी बाई रे काई भरियो, काई भरियो, कितो। 56 करोड़ को मायरो भरियो, 14 चौक 56, चौगणी माया घाल दी साहब, चौगणी माया। आपां कांई त्याग करियो? कुत्ता ने रोटी पहली देवां, लारूं भोंगळी फेंकां, दूर रे। क्यों, थारो पट्टो लेर जावे हो? चूल्हा कनूं डायरेक्ट बाईपास हटदे री। अरे बापड़ो कुत्तो बिना झोली को साधु है, एक टुकड़ो नाखर तू लारूं पनिशमेंट देवे इने, हैं? यार लारूं फेंकी ले, gift for you in your foot। ते की टांगां में चाहिए तो ले ले। वाह भाई वाह, वाह दिराणी वाह। हाँ? क्या बात। फिर कोई मंगता भिखारी ने दाणा घाले तो लारूं गाळियां काढे। और कोई भिखारी आ जाए ना दरवाजा माथे, कई बायां री मैं मुंडा ऊं सुणियोड़ो, मैं खुद सुणियो। बिने दाणा घाली मुट्ठी। ए दाणा ही केमें घाली? अबे तो कटोरी ऊं नी घाले। के जकी म्हारी दादी री उम्र री बैठी, एने पूछो दाणा क्यों घालती, कोई मंगता ने दाणा क्यों घालती? आ चूल्हा में लिछमी लेवे बिने कांई केवे? कुड़चियो। भिखारी ने दाणा घालती कुड़चियो, इतो ऊंचो यूं। कांई ठा इरे में को ट्रांसफर है, करंट आवे है। हाँ? इतनी भिंटी जे मतलब बिने दाणा घाले। एक घरे आयोड़ा साधु ने, भिखारी है जे साधु। भाई, कोई साधु अपणे घरे कुछ जाणन आयो है, बिने ऊपरों दाणा घाले। अर पछे बी कुड़ची ने धोवती। ओहो। अर पछे और, हाल तो दो बात और हुणावती। इतो मोटो कमावे जेड़ो अठे बड़ियो सुबह सुबह। दाणा घालिया, अर दो बात हुणाई, इरो मतलब अपणो दान दियोड़ो बेकार गयो। इसलिए दान देने के पीछे पछतावा मत करना। कई 500 रुपया देवे तो पछतावो करे। हैंग रात हामो हामो देगी। कांई ठा चारो लाई, कांई ठा पतरा नेकी, कांई ठा भाटा चढ़ाई, बापड़ी गायां खाई नी खाई। हैंग रात में गांधी जी ने रोई बैठो बैठो। हाँ? अर इतो हामनो करे, पेट में दिए ही क्यों? मैं मांडा ही जेबां थोड़ी कतरी है। देने वाले का नाम अमर होता है साहब। कई देवे जका तो पछतावो करे, कई नी देवे जका पछतावो करे, कई रुपया 10 देवे 12 महीना में एक रा, 12 महीना में एक होळी दे 10 रुपया री। यार खांदा में अंगोछो नाख्योड़ो गौशाला में रोजीना छोदरपणो करने डेली आए, थाण में चारो ही कोनी, मैं के थू पड़ जिया। थू कत्ता दिया रे? बोले, पेल काल 10 की होळी म्हारी दियोड़ी, 10 रुपया में थाण भरी जाए के? एडरा लोग भी बैठा धरती में। जका देवे कम अर पंचायती जका करे, जको धंधो करे ना, बाने कोनी करण दे। बालाजी महाराज कने आ चीज कोनी, बालाजी महाराज कने शीतलता ही, शालीनता ही, जणे बालाजी आज एक पग रे माथे जार खड़ा विया, बोले, प्रभु रामचंद्र जी महाराज आदेश कराओ, मने कांई करणो है? बोले, आपने माता सीता रो पतो लगाने जाणो। एक भड़ाकार में जाय माता सीता रो पतो लगा लियो। सजनो, बाने केवे, बाने केवे भक्त, क्योंकि भक्त री कोई जात नहीं वे। भक्त बीच पलटे नहीं जो जुग जाए अनंत, अरे ऊंच नीच कर जन्म।